संकेत कैलन हो कोनो दुल्ही अपने दुल्हा के समझावत बा हे ए आशीष जी इधर हमारा बात सुनो मत इधर जइहो मत इधर जइहो जइहो के हर अब या जानी जाई हा हो पूरी बाबा आई हो रामा जाई हा हो पूरी बाबा जहाँ बंगलिया लेकिन भाव पे कवर करिहन कैसे ए बाबू धीरे धीरे पूर्णवासी के दिन निष्का गई जौन 15 दिन रहल वो निष्का गई और जब निष्का गई तो वही दिन पूर्णवासी के दिन कृष्ण भगवान का मेला लगत रहल सुखिया कहत बात चाहे जा हो जाए हम अपने सासू माँ से छुट्टी लेके दर्शन जरूर करे जाए कृष्ण भगवान का हमारा पूजा तो उन्हें पूरा हो जाए लेकिन बाबू कहना बा कैसे ससु जी का सुखिया धइल चरणवा हो ससु जी का सुखिया धइल चरण करे दर्शनवा जाबै हो सुखिया के साथ के गई निबिया के पेड़ावा में बधले सुखिया के साथ के गई दुखियाई निबिया के पेड़ावा में बधले जाई मुरली वाला यू पर धइल धियानवा मुरली वाला यू पर धइल धियानवा कर दर्शनवा जाबै जब इतना बार सुखिया का सास जब सुनलेस कहे रड़ाऊ भतार काटू जाके दर्शन करे चलो तो करवाई दर्शन इतना गरिया के निबी के पेड़ में ले जाके बांध देलस सुखिया के जौन कृष्ण भगवान का भक्त रहल सुखिया के जब निबी पेड़ में बधा गई बा तो होता बाबू तेरी में कहना बा